कितने मण हो गए? बस थोड़े हैं, काल उतार कोनी। तमन्ना। हाँ भाई। क्या करा रही? किमे ना, मखा रोटी खा के चले जाइयो। हाँ, रोटी खा के चले जाइए। तन्ने बेरा कोनी? अरे तो बाबू ही तो ना खावे, तू तो खा सके है। ए बावली, उड़े टेंट में हम रोटी खा के आ रहे। हाँ, ले पकड़। भाई, थम मुंह काण आ रहे हो, ये मानतान कोनी चाले। ए मेरी लाडो, काज था इब, ले ले। तो भाई, इतने क्यों देवे है? 100 ही रुपये दे दे मन्ने। ये भी घणे कोनी, राख ले, धोरै होंगे ना तो बटेऊ पै मांगणे कोनी पड़ेंगे। अरे भाई, मन्ने तो भी कोनी मांगणे पड़ते, क्यां में जरूरत सै? सारा सामान अगाऊ तै अगाऊ रखे तेरा जीजा। ए बावली, धोरै हो ना, कोई आंट अड़ास लाग जा तो काम आ जाएंगे, अर तन्ने किसे पे मांगणे कोनी पड़ेंगे। अर तू एक बात बता, किमे खाण पीण को कोनी देंदे के? फ्रिज खोल के देख। तो इतनी माड़ी क्यां तै हो रही है? ओहो, ऊँ ए थी मैं, कई दिन में देखी हूँ जब लागे तने। रहण दे बावली, अर मैं चालूं हूँ, हैं? जाओ। और राजी रहिए, फोन आ रही है उनके घणे। फिर रोटी? ना रोटी, बताई तो, टेंट में खाए। अच्छा। ताऊ राम राम है। राम राम भाई संदीप। क्यां तै बांधण लाग रहा इस चक्कर नै? अरे बिरसम तो खत्म होगी, अर गली का काम है भाई, बालक तोड़े हैं खामखाई नै। सही कह ताऊ, खामखाई घुमा दे रै, किसे की आंगली और कट जांदी। हाँ। एक काम आया था तेरे धोरै। बता भाई। ले मैं प्रतीक का रिश्ता करवा दूँ। प्रतीक का रिश्ता कराओगा? हाँ। चल, बैठक में बैठांगे, इस तरह की बात गली में नहीं होया करे। आ जा। ये बता भाई संदीप, गली में इस तरह की बात कोनी होया करे। आजकल दीवारां का भी कान है अर लोग बिझ की मारदे, देरे कोनी लांदे। वाह तो ताऊ, आजकल लोग न्यू सोचे हैं, इसकी जड़ काट द्यां, साला तोळा नाश होवे। न्यू कहूँ था मैं, ले प्रतीक का रिश्ता करवा दूँ। करवा दे। छोरी है अनाथ है, पर लांबी ठाडी छोरी है, इसी को गाल में नहीं पाओगे अपने। ना भाई, न्यू बिना दाब का बालक क्यूकर लियावां? के बेरा किसा लिकड़ै? दाब क्यां का कोनी ताई, चाचे ताऊ रहे उसके, अर संस्कारी छोरी है, किसे बात की गलती हो जा ना, मेरा कान पकड़ लियो। चाचे ताऊ कोई किसे का ना होता, ब्याह पाछै जात भी ना बूझे। किसके झोला धरेगा मेरा छोरा जाके? देख ले ताई, जे थारी समझ में हो तो रिश्ता करवा दूंगा, नहीं मेरा गली तो जे सांड है, और किते कराऊंगा? बालक है सड़िया। रे जब तू एक बात बता, ब्याह पाछै भात छुछक के ना चाहिएगा? अरे किसी बात करण लाग रही है? जिनका माँ बाप नहीं होंदे, भाई नहीं होंदा, उन छोरियां का ब्याह कोनी होंदा? यो पुण्य का काम सै। अर आप ही नै किसे तै के लेणा है? टाबर सुथरे बताओ है ना, और के चाहिए? आजकल रिश्ते कोनी होंदे। ताऊ, मैं भी ज्यां तै आया था उरै, क्यों बढ़िया परिवार है अर छोरी भी सोहनी है, मेल मिल जाएगा मखा। संदीप, तू बात करा के ल्या तै, मेरी तरफ तै हाँ है। कोई बात कोनी, रिश्तेदारी में है, वहाँ कौन से नाटा है, उनने तो जिकरा करया था, अर जब मैं थारे धोरै आया हूँ, मेरी बात ना मोड़ा कोनी। मन्ने बता दिए, मैं छोरी देख आऊंगा। राजी करे ना, उस दिन मन्ने बता दिए, ले चलूंगा, तेरा खूब पेटा भर लिए, जब छोरी नै अपणाइए। ठीक सै तो परसों चालांगे, बढ़िया बार है। ठीक सै तो मैं एक बार दूधिया कै जा आऊँ, और बंदोलियां के रुपये दे के आने हैं, बोरी ले गया था कल। ठीक सै भाई। श्याणा, क्यां तै हाँ भर ली? तू न्यू देख, लुगाई की जात, उन्हें के ना चाहिएगा पाछे? रे पागल, रिश्ते खातर लोग गेल गेल हांडे हैं। फिर म्हारा छोरा कौन सा ब्याहण तै रह गया? ओ डट जा, मन्ने ना समझावे। इसे ऊपरा तले रिश्ते कोनी पड़ते उसके। पढ़ाई तो सै, और के गुण है उसमें? साबा दिन पापड़ आंदा हांडी जा है। श्याणा, तन्ने तो कमी ए नजर आवैंगी छोरे में। हो लेण दे काम। अरे, मन्ने कै बै कह राखी सै, नहा पाछै कच्छा भीतर सुखा दिया कर, यो माथा में लाग्या सै आंधी स्यां तै। तो ये मेरे मुंह में देगा के बाबू यो? पकड़ी ले। मुंह में देगा ना देगा। और न्यू कहूँ छोरी कै जा सै ना उड़ै, किसी चीज की शिकायत नहीं आनी चाहिए। मन्ने बेरा तू दारू की ढसळ सै। कोनी आण दूं शिकायत, क्यों भड़क ले रहे हो? छोरियां की दाऊ मान तान करके आऊंगा। मैं तन्ने मान तान की कोनी कहंदा, मैं तन्ने दारू की कहूँ सूं, कदे और खामखा पी ले, मेरी बेइज्जती करवा दे। तो ब्याह का काम बाबू, थोड़ी बहुत पी ली तो क्या दिक्कत होगी? यो रोगा दिखा सै, तेरा नासा में चढ़ा दूंगा। हरामजादा, न्यू कह थोड़ी घणी ले ली तो। आड़ै तो निकम्मा हो रहा सै, पीवै सै आड़ै। ठीक सै। छोरी आगे दारू भावै तन्ने, तन्ने ब्याह में घालूं सूं उड़ै, दारू पीने खातर कोनी घालदा। सुसरा तन्ने दारू का नाम सुण जा ना, तू इस तरह टूट के पड़ै जैसे कुत्ती टूक पर पड़या करे। ओ बाबू, कोनी पीऊंगा, वो तो बटेऊ धक्का कर ले है, जद पी ल्यूं थोड़ी बहुत। वो धक्का कोनी करता, तू दारू पर लाल गेरै सै, उसने बेरा सै तू पीवै कितनी सै, और उड़ै जा सै ना, 500 रुपया किसे की नीचे मान नहीं होनी चाहिए। ठीक सै बाबू। हाँ। सारा मूड खराब कर दिया। हाँ, तेरा मूड सै, और तो किम्मे कोनी किसे का। हीरो। हाँ भाभी। किते? बस हांड गया था गाम में। क्यों? क्यों, क्या था? दाणा मांग के ल्यावेगा? क्यों मजाक करो भाभी? तो मजाक तो तू करे है। कमाण की उम्र है तेरी, हांडण की कोन्या, ब्याह होण आला है इब। फिर भाभी, ब्याह होगा तो हांडण फिर टाल कर दूं? हाँ, कर दे, दो पेट हो जाएंगे, इब तो एक कल्ला था। बाबू गराज में खाण लाग रहा है, फिर उसने कौन खुआओगा? थम रहे रे, थम के काम आओगे? सारी उम्र हम ना खुआवां, के बेरा किसी आओगी? थोड़े बहुत दिन तो खुआओगे। देख, इब भी म्हारे पे नीत टेक रहा है, कमाण की इब भी कोनी सोची। पढ़ाई तेरी पूरी होगी, इब नौकरी टोह ले कोई। तो भाभी कर ल्यूंगा, वा इब आई कोनी है, सुनाण पहले लग गए, वो बाबू भी कहवै था बाहर ने। तो सब तेरी भलाई खातर कहवै है बावळा, दिल पर ना ले इन बातां ने। ठीक सै, कर ल्यूंगा। पागल ही रहेगा, बचपना बेरा ना कद छोड़ेगा। ठीक सै, हांडूं मैं। जा भाई। और वो सुनील बाट देखै है, भाभी जाण दे। जा आया, कोई फार्म निकल रहा हो तो देख लिए। ठीक सै। भर आइए फिर, ठीक सै। पीसे दे लिया। सुनो के? अरे बस, बस भाई, के बात होगी? किमे ना, यो नेग होया करे। ले, तू है ले आंदी। इतने की जरूरत है भाई, 10-20 होया करे नेग के तो। कोई बात ना, ले लो, नाटा ना करे। तेरे आग लाग जोगी, नाटा ना करे। ले। पागल हो गए, चल। सुना है के? हाँ। क्यों खर्चा करवावै थी तू? माँ नै कही थी। अरे तो माँ ने तो आशीर्वाद लेने की कही होगी, यो 500 का देने की थोड़ी ना कही थी। इतने बेचारी के मुंह दिखाई में आए होंगे, वो तो नाड़ लगवा दी। सुनेगी तो के सोचेगी? ये बात आपका मुंह तै अच्छी कोना लागे। वा ना सुने, पर तू बता जरूर देगी। तन्ने बेरा कोनी, किसा ब्योंत है इनका, ना बाप, ना भाई, ना माँ। तो इब नेग टेहला है तो करना ही पड़ेगा ना। पकड़ इन्ने। और आगे ध्यान राखिए, नेग टेहला हो 10-5 का, और ये किसी न किसी बहाने बहुत उल्टे दे दिए। आगी समझ में? ठीक सै, फिर मैं प्रतीक तै दे दूंगी, वो बरत लेगा। मन्नै कोनी बेरा, तू किम्मे कर लिए, तेरा दिमाग घणा चालै मेरे तै। गलत ही लागूं हर चीज में मैं तो। चली जा। तो किसा लाग्या मेरा परिवार? आपका परिवार मेरा परिवार ना है भी हो। अरे यार, कोई बात नहीं। तो तेरा परिवार तो किसा लाग्या? काफ़ी अच्छा लगा, सब अच्छे हैं। तमन्ना जीजी, जेठ जी, माँ, बाबू, सारे अच्छे हैं। मन्ने नू फील ना होण दे रहे कि मैं अपने घर ने छोड़ के किसी दूसरे घर में आई हूँ। मन्ने तो नू लाग रहा है मैं इसे घर खातर बनी थी। चलो, अच्छी बात सै, इब यो परिवार तन्ने संभालना है, तो थोड़ा ध्यान रखिए। पागल हो के? इतने बढ़िया परिवार में आके भी लड़ाई करूंगी मैं? मेरे तै बड़ी हैं जीजी, माँ है, मैं पूछ लूंगी जो काम ना आवेगा, लड़ाई थोड़ी करूंगी। अरे एक बात और, मैं तो थोड़ा शाय हूँ, सुनने के मौके मिल जा हैं, कदे कोई कह दे, कदे कोई कह दे है, तू इसा काम ना करिए, अक तेरी वजह तै मन्ने सुननी पड़े। ना, मैं रिश्ता की बहुत भूखी हूँ, पीछे मेरे इतने रिश्ते बन ना पाए, तो मैं चाहूँगी मेरे जो ये रिश्ते हैं ना, ये बचे रहें। देख स्याणी, मन्ने सारा बेरा है, तेरा माँ बाप, भाई बहन कोई कोनी, ये चीज़ तेरे फील तो होंगी, पर मैं पूरी कोशिश करूँगा तेरे वा याद नहीं आवे। स्याणा, मेरी तो जिसी किस्मत थी उसी थी। छोड़ो आप, आज अपनी शादी का पहला दिन है, एक नई ज़िंदगी की शुरुआत कर रहे हैं हम। आप ये बात याद करके मूड ख़राब मत करो, मैं आपकी खातिर दूध ले आऊँ। ठीक सै, लिया। भाई क्यों भाग्या आया है? 4 दिन पहले आड़ै ही ना था, इतनी तावली फेर आ गया। ठीक सूं मैं, किम्मे ना हो रहा मेरे। हाँ, वो तो तेरे मुंह बताण लाग रहा है, तेरे किम्मे कोनी हो रहा। अर नू बता, जब इतनी बीमार थी, मैं तेरे फोन कोनी कर सका थी? अरे भाई, ब्याह में काम घणा हो गया और उसकी वजह से बुखार चढ़ गया। तो बेबे, इब तो आराम कर सका थी, या काजल आ री, या कर लेंदी काम। भाई, काम तो या ही करे है, मन्ने किसे काम का हाथ ना लगाण देती। अर रही बात बुखार की, वो तो ब्याह तै पहले ही हो लिया। ए तू रहण दे, मैं जाणू हूँ तन्ने, बचपन तै देखण लाग रहा हूँ, काम के प्रति नू टूट के पड़्या करे, बेरा ना कितना काम कर लेगी, निचली तो टिकै ए कोनी। इस तै पूछ ले जी। इस तै के पूछ लूँ, मैं के तन्ने जाणदा कोनी। ले, इतनी तावली तावली भाग्या बना आया करते, एक सुण के ना किम्मे भी। हाँ, भाग्या भाग्या ना आवे, मेरे एक तो भाण सै, उसका भी बेरा ना पाड़ूंगा। ठीक सै, इब नू बता, चाय पीवेगा अक नींबू पानी? तै किम्मे ना बनावे, मैं आप पी लूँ। या बनाऊंगी। ठीक सै, चाय बनवा ले तो। बस, कही भी कोना मन्ने, आपे ही चली गई। हाँ, तू ठीक रहा कर, समझी? ठीक सूं, बाबू ठीक सै? ओ जम्मा ठीक सै, उसका क्या होता? देख, सारी हाण आडी बात करनी। आडी बात कोनी करदा। काजल, मैं उनके गीतां में जा के आऊँ हूँ। काजल। हाँ माँ। के बात है? कित खो री है? कुछ ना माँ, काम करूँ थी तो ध्यान ना दिया होगा। बेटी, काम तो मन्ने भी दिखा है, तू लाग रही थी, पर ये चेहरे पे उदासी किस बात? वो माँ, कई दिन हो गए थे ना, तो चाचा चाची की याद आ रही थी थोड़ी, और कुछ ना। चाचा चाची की याद आ रही है? बेटी, म्हारे पै कोई गलती होगी? अक प्रतीक ने कुछ कही है? ना माँ, कई दिन हो गए थे ना उनते फेट खाए, तो थोड़ी याद आ गई थी, और कुछ बात कोन्या। ये फिर इसमें उदास होने वाली कौन सी बात है? कह दे प्रतीक ने, फेटा ल्याओगा। कही थी माँ मन्ने, फिर वो नू बोले, टाइम कोनी, पाछे देख लूंगा। नई नई नौकरी लगी है ना, तो फालतू मन्ने भी ना कही माँ। मखा कर लेंगे अपनी नौकरी। हाँ, या बात तो ठीक है बेटी। कोई बात ना, मैं फराटे नै कह दूंगी, अपने जेठ गेल मिल आइए जाके। ना माँ, इतनी कोई जरूरी कोन्या, इतनी याद ना आ रही मेरे। ठीक हूँ मैं, वो तो काम करूँ थी जाती, ध्यान ना दिया तेरी बात पे। बेटी, मन्नै बेरा है, जब नया नया बालक घर में आवे, नए माहौल में मन लागता है लाग्या करे। तू चिंता ना करे, तू तैयार हो लिए, मैं कह दूंगी फराटे नै, और मैं एक बार गीता में जा आऊँ। ठीक है माँ। अरे सुणै है के? हाँ। मेरे ध्यान कोनी, डिम्पल का फोन आया था, ले बात कर लिए। के कहवै था? मन्नै के बेरा, तन्नै बेरा होणा चाहिए, तेरा भाई। कहवै तो के गा, मन्नै बेरा है रक्षाबंधन आ रही है, ज्यां तै फोन करता होगा। फिर इब्बे आए रक्षाबंधन के, 10 ही दिन पड़े हैं। फिर के बात होगी तो, मैं न्यू सोचूं हूँ, इब के पहले चली जाऊँ। क्यों, इब का के हो गया? पहले काम की आंट लाग्या करती, अर इब आ रही है काजल, तो वा दिक्कत तो रही कोन्या। सही बात सै। फिर तो जिस दिन प्रतीक ब्याह था पिया नै, उस तै अगले दिन चली जांदी थारे घर नै, और अपणा अगला रक्षाबंधन पर आ जांदी। सारी हाण ओळी बात ना करया करो, काजल तै पूछ के जाऊंगी मैं। फिर ठीक सै, कदे मार दे बोड़िया नै एकली काम में आड़ै। ना ना, उसकी सलाह तै ही जाऊंगी। नहीं नहीं, यूं हवा के संभालेगी। टाल कर दूं? कर दे, मेरा भी जी कोन लागे तेरे बिना। जा आऊँ मैं, कई दिन हो गए, 2-3 दिन खातर जाया करती। खड़ी हो। के हो गया? खड़ी हो। जी। जा, काजल तै परमिशन ले, फिर मेरे लेखे कई दिन चली जाइए, मन्नै कोन्या तेरी जरूरत। ठीक सै तो, आंदी नहीं मैं भी। हाँ, भला जा तो सही तू। क्या कर लाग रही काजल? ए जीजी, यो बुहारूं थी। अच्छा, कर लिया के काम, करवाऊं? ना, करूंगी, वा आई थी उरे। क्या हो गया? मैं न्यू कहूँ थी, तू कहवै तो मैं 4-5 दिन गाँव जा आऊँ। क्या हो गया? सब ठीक है ना? ए, सब ठीक सै, रक्षाबंधन आण लाग रही है ना, ज्यां तै। अच्छा। तो मखा इब तो तू आ रही है, काम कुम की तो इसी आंट कोन्या। बाबू भी न्यू कहवै था, कई दिन हो गए तन्नै ब्याह पाछै तू आई ही ना है। अर सही कहवै है, 2-3 दिन के सिवा मैं कदे ना डटी। वे ही आ जाए हैं बेरा ना साल में कितनी बार मिलण खातर। इब तो मेरे कने मौका पड़या है, मैं जा आऊंगी। तू संभाल लेगी ना सारा काम? हाँ बेबे, तू जा आ आराम तै। 10 दिन के, 20 दिन रुक आइए, तेरा जी करे तै। मैं सारा काम संभाल लूंगी उरे। 20 दिन का नाम लिया ना, तो खड़दू मचा देगा तेरा जेठ। 10 दिन ही बतेरे हैं। ठीक सै? ठीक है। के रह रहा है फिर आड़े? बुहारूंगी बस थोड़ा सा। ठीक सै, तू आ जी, मैं इतने रोटी की तैयारी करूँ। ठीक है। भगवान, जे एक भाई दे देता तो मैं भी रक्षाबंधन पे अपने घर आ जाके किसे के राखी बांध आती। के बिगड़ जाता मेरा? लाड करणिए मरगे, भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे। तमन्ना। हाँ माँ। बेटी घरां जाण की कह थी, तू गई नहीं? हाँ, कहवै थी माँ, फिर मेरा जी ना करे जाण का। जी ना करया? तन्नै तो बैग भी पैक कर रख्या था, एकदम के हो गया फिर? ना, मैं न्यू सोचे थी 10 दिन पहले अच्छा कोन्या लागे, 1-2 दिन पहले सोचूंगी। काम कुम की टेंशन ना ले बावली, काजल आ रही है इब तो। अक फराटा नाट गया तन्नै? ना ना, वे क्यां तै नाटैं थे माँ, बस न्यूए ना गई। आपका के बहम हो गया? ये बहम तो मेरा साचा हो रहा है, इतनी राजी हो रही थी, बैग पैक कर लिया था, फिर एकदम इसा के होया? हे माँ, क्यों इतना दिमाग लगाण लाग रहे हो? वा नई नई आई है बेचारी, इतना काम कोनी दबेगा उस पे, ज्यां तै सोच के ना गई मैं। वा तो ले अच्छी बात है, दुरानी के बारे में इतना सोचा है तो। पर बेटी त्योहार था, न्यू था जा आवे 2 दिन, फिर वा जा आवे। 10 दिन पड़े हैं इब त्योहार के, जा आऊंगी मैं आप पे। ठीक सै, तेरा जो जी करे वो कर ले। रोटी खा ली थमने? हाँ, खा ली मन्नै तो। ले आओ, वे बर्तन और ले आओ। ठीक है। संदीप है? हाँ। न्यू बारणा आगे टप ज्या लगदा, बारणा ही भूल गया म्हारा तू। ना यार, काम सर आवांगे, रोजाना आवांगे बेफालतू, तो तमने भी भूंडे लागे अर पड़ोसियां ने भी। बेफालतू कोन्या यार, मेरा रिश्ता रास्ता करवाया दे दादा मेरा भी। एक दो रिश्ता है मेरे हाथ में, पर वह सरकारी नौकरी मांगे हैं, तू सरकारी नौकरी लाग कोनी रहा। लाग क्यां तै कोनी रहा, प्राइवेट लाग रहा हूँ मैं, और आधी सरकारी है, वा भी लिमिटेड है। बावला है के, प्राइवेट पे ना कुत्ते मूतते हैं, ठीक सै। सरकारी नौकरी लाग रहा हो के झाड़ू काढ दो, 10,000 रुपये तनख्वाह हो। रिश्ता नै आँख मीच की कर देंगे, पर प्राइवेट आळां कानी नै मुंह भी कोनी फेरें, ठीक सै? मेरी तो नोएडा ड्यूटी है यार, 80,000 रुपये तनख्वाह है। रहण दे, ये झूठ के ट्रक में राह गिणाता रह। 80,000 सारी के, 8000 में करदा हो, करवा दे यार भाई यार। ब्याह के चक्कर में ये छोरी की जिंदगी खराब कोनी करूँ मैं। है मेरे यार। कित जा रहे थे बाबू? अरे प्लाट में जा रहा था भाई, पाणी प्या के आया सूं। मैं न्यू कहूँ सूं, वो छोरी आण की कहवै थी, के बात रही? बेरा कोनी बाबू, कह तो थी, फिर आपे फोन करके नाट गी। के बात होगी? बात न्यू कही बाबू जरूर आऊंगी। उसका मन की तो वा ए जाणै बाबू, मैं तो के बताऊं। अरे तू तो कोनी जाणदा भाई उसका मन की, फिर भी रक्षाबंधन आवै सै, आ जा छोरी, पाँच चार दिन रह रहे त्योहार के। छोरी नै भाई कई दिन होए आई, आ जा तो ठीक काम हो जा रे। तम देख लियो बाबू बात करके, जब मान जा तो। करांगे भाई फोन। वो ताऊ कोनी तेरा रामफल है, उसकी छोरी ज्योति आ भी गई आज। आ तो गई, आपणे तै न्यू कह मैं दिन का दिन आऊंगी। बोले दिन का दिन आ जाई, कोई बात कोन्या। और वा न्यू कह थी, तमन्ना तै कल मिल के जाऊंगी, बोले कई दिन होए मन्नै तो। ठीक सै बाबू, कोई ना, मैं वो खेत कानी गेड़ा मार के आऊँ, वो बिहारी लगा रखे हैं। वो तो ठीक सै भाई, न्यू कर लिए, उन खातर एक डूंगी बोतल ले जी भाई, वो काल भी करें थे बेचारे, पी लेंगे, धर्म होगा, किमे बात कोन्या। ठीक सै बाबू। ठीक सै, और 10-20 की भुजिया भी ले जी, किमे कोन्या टोटा पड़ा। और के? क्यों ल्याके बैठा दी? सारा काम पड़ा है मेरा, बताओगे किमे? के बात हो रही है? के बात हो रही है? बात तो आप बताओगे। आज रक्षाबंधन है ना? हाँ। फिर तू आड़ै के करे? अपने घर ना गई? यो भी तो मेरा ही घर है। और रक्षाबंधन पे मैं नू ना गई, सफर में परेशान हो जाती और मेरा जी भी खराब हो रहा है। मखा दूनी तबीयत खराब हो जाएगी जहाँ पे। बातां नै घुमावै ना, तू तो रक्षाबंधन पे 3 दिन पहली जाया करती, अर इब के एक हफ्ता पहली जाण की कहवै थी। अर रक्षाबंधन आया तो तू जांदी कोनी, आड़ै बैठी है। डिम्पल गेल लड़ाई होगी तेरी? ना, भाई गेल लड़ाई क्यों होगी मेरी? के चाल रहा है आपके दिमाग में? मेरे दिमाग में किमे कोनी चाल रहा, मैं तेरे तै पूछण लाग रहा हूँ। जो बात सै साफ साफ बता दे, कई देर हो ली है तन्नै। तो बता तो दी, और किमे बात ए कोन्या। के बताई है? मेरा जी घबरावै है, सफर में जा तै ना गई, और किमे तबीयत भी खराब है। हाँ तो चल एक काम कर, डिम्पल धोरै फोन मिला और उसनै आड़ै बुला ले। क्यों बेचारा का काम खुंडो हो, काम लाग रहा है वो। 12 महीने के त्योहार पे तन्नै नू चिंता हो रही है, क्यों काम खुंडना उसका? तमन्ना, इतना भी भोळा कोनी मैं, जितना तू मान रही है। फोन कर सैंड नहीं। आपे कर ल्यो और पूछ ल्यो, फालतू की बात करनी है, काम नै और वार करवा दो। मैं फोन कोनी करूँ, तू करेगी, उरै नै आ जा। के है तो? कोन्या मेरे कने फोन। कित गया तेरा फोन? बंद पड़ा है, चार्ज ना लगाया। उसनै चार्ज लगा और फिर बात कर डिम्पल तै। फिर आप अपणा फोन तै कर ल्यो। मेरे तै कोनी करूँ मैं, जितना कही उतना कर। जा, खेंच दी बाड़ तै। ये डांट मारण खातर ही बुलाया करो मन्नै, प्यार तै तो कदे बोलना ही कोनी। लगाऊं हूँ। हाँ भाई, छोरी धोरै तन्नै फोन मिलाया था, के बोली वा? बोलै के थी बाबू, न्यू बोली भाई मन्नै तो टेम सै कोनी, मन्नै कही फिर मैं आ जाऊँ, मन्नै भी नाटगी। न्यू बोली ना भाई, मैं आप आ जाऊंगी जब टेम होगा मन्नै। तन्नै भी नाटगी? हाँ। इसी के बात होगी, वा तो हर त्योहार पै आया करती भाई। मैं तो के बताऊं बाबू, लेकिन किमे माड़ी माड़ी बोले जा आजकल। किमे न किमे तो बात सै भाई, छोरी सारे त्योहारां पै आया करती, तेरे दाम पोंची बांध के जाया करती, खूब राजी होके जाया करती। मन्नै तो दाऊ पूछ के देख ली, लेकिन मन्नै किमे बतांदी ए कोनी। मेरै आप टेंशन हो रही है, अक वा इब की बार आण नै क्यों नाटै है। मेरे सुसरा तन्नै क्याहें का ना बेरा, आड़ै मारै है बात टमाटर में, किमे न किमे घर में बात होई सै, जाके नै भाण के बेरा पाड़ना चाहिए, के बात सै के नहीं। तो जाऊं क्यूकर, अगली नाटै है, न्यू कहै तन्नै आणा ए कोनी। फिर वा नाटै है, नाटण दे, नाटै है तो, तेरा तो जाण का फर्ज पड़ै है। ठीक सै, तो आज जाके आऊं मैं। त्योहार तो आज ए सै, कद जागा भाई, फिर कनाक ताम जागा? बाबू क्यों आडा बोल्या करै? तन्नै आदत पड़गी के मेरे तै सुणाण की? रोज की रोज नू ही सुणाए जा है। अरे फिर तू बातें ही करै है सुणाण की, अपणा दिमाग भी किमे खोल लिया कर इसनै। गोबर भरया सै इसमें, क्या है, किमे कोनी ज्ञान तन्नै। ठीक सै, मैं जाके आऊं। 12 महीने त्योहार सुनो है, सॉरी छापर का अपणा। कि मैं तो सोचूंगा मेरी बेटी नै पांच चार सूट ले आऊं पढ़ा के ना। मौसा, घर में किमे बात हो रही है के? अरे इसनै घालदे क्यां तै कोनी, हमनै या क्यां पै बुला ली? भाई हम कौन रोकणिये हां, तेरी बेबे तै पूछ ले, क्यां तै कोनी जांदी। बता ए, क्यों कोनी आंदी तू? भाई किमे बात हो तो बताऊं, ऊं ही कोनी आई मैं तो, अर तू आ तो गया, इब बांध दूंगी राखी। मैं आ गया, वो भी धक्के तै। तन्नै तो एक बार सोची ए कोनी म्हारे बारे में। मन्नै भी कई दिन होगे कहती नै, फिर ना माँ, कोनी जी करता, मानती ए ना किसे की, न्यू कह मेरा जी ए ना करता जाण नै। बात सुण ले रिश्तेदार, इब तू आ रहा है, इस तै पूछ के जाइए, इसके मन में के है। मैं भी पिछले कई दिनां देखण लाग रहा हूँ, इसका मन उदास सा रहो है, या के करणा चाहो है, नू तो बताओ कम तै कम। बता ए, ये क्या कहण लाग रहे हैं? अक जमा ए मरे मान लिए हम तन्नै। भाई क्यों ओली ओली बात करे है? ओली ओली बात ठीक करे है, जे तेरे सर में दर्द हो जा, तो भी के तू बुला लिया कर दिन नै, के फिर चली जाया करती। अर आज रक्षाबंधन आले दिन भी अपने भाई तै फोन करके नाटगी, अर तू आई ए ना आड़ै। ए बेटी, किमे बात सै तो बता दे, अक किसे नै किमे कही है, तू छुपाण लाग री। बाबू, थम सारयां नै नू तो दिखण लाग रह्या है, मैं घरां कोनी जांदी, बात कोन्या करती, खुश कोन्या, या फिर भाई नै कोनी बुलांदी, पर इस घर में एक इंसान और है जो पत्थर बनकर रहण लाग रह्या है। अर खासकर जब मेरे भाई का जिक्र आ जा। बात क्यों घुमाण लाग रही है? घुमांदी कोन्या बाबू मैं। तू स्पष्ट बता दे, के बात सै? या दिखती कोन्या थमनै? कुण सै इसका? अर भाई तू आ जा है चौड़ा हो हो के, बेबे धोरै जाऊं हूँ, बेबे तै मिल के आऊं हूँ। आज तक एक बार भी नू कही है, अक काजल किसी है, बेबे तन्नै किमे चाहिए के? ले, तेरा भाई कोनी तो तू मेरी कलाई पर राखी बांध ले। ऐ है, बस बेबे, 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 बेबे। या भी तो तेरी बेबे है, अगर तू मान्नै तो। अर भाई, तेरे तै नाटण का भी यो ही कारण था। जब मेरी खुशियां के कारण किसी के दुख पहुंचता हो, तो आग लागो इसी खुशियां के, मन्नै ना चाहिए। बेबे, मैं तेरी खुशियां तै कदे दुखी कोनी होई। मैं तो बस अपने आप नै कोस्या करती कि राम नै मेरी गेल्यां के करी, जो मेरे तै एक भाई भी ना दिया। देख, तेरै हल्का सा भी बुखार होता, भाई जब भी घर आ जाया करता, वार होया, त्योहार होया, रक्षाबंधन पै, तो मेरै न्यूए होया करता कि मेरा भी भाई होता, मेरे भी फोन पे फोन आते, मेरा फोन सूना पड़ा रहै, कोई फोन ना करता। अर तेरी तो घर में किसे गेल्यां लड़ाई भी हो जा, तो भाई इसा है, मन मानै तन्नै फोन पे रोटी खुआ दे। मन्नै ये बात फील होया करती, मन्नै कदे दुख कोनी होया तेरी बातां का। मैं बताणा ना चाहूँ थी कुछ भी, बहुत कोशिश करी कि किसे तै कुछ भी ना बताऊं, पर तन्नै बेरा लाग गया, के करूं? हाँ, तो अच्छी बात सै ना, मन्नै बेरा लाग गया और आज घर आळां नै बेरा लाग गया, तो इब तू खुश रहेगी ना, सारा तेरा ध्यान रखेंगे, तेरी केयर करेंगे, भाई फोन पे बात करेगा, हालचाल पूछेगा, बाबू आवेगा, सिर पे हाथ धरेगा। फिर लाडो, क्यों रोवै तू इब? इब तो सब किमे सही हो गया ना। मेरा भी जी चाहवै है, मेरा भाई आवै और कहै, बेबे, मैं आ गया। पर इसा ना होया कदे। बेबे, मैं आ गया। आज तै जो मान सम्मान मैं तमन्ना नै दिया करदा, वो तन्नै भी दूंगा, समझी? ले, ले, बांध इस कलाई पर राखी। दोनों भाणां नै बराबर मान्या करूंगा। अर आज तै तमन्ना तै पहले हक तेरा होगा। अर गाम में जाके नू कह दूंगा, खिन्नू कै एक नहीं, दो बेटी हैं। ठीक करै तमन्ना, तू जो ओड़ै आई कोनी, नहीं तो मन्नै एक भाण और कड़ै मिलदी। अर आज मन्नै बेरा पाट गया कि मेरी भाण समझदार होगी। बस भाई, मैं यो ही चाहवै थी। इब तो राजी होगी, भाई भी मिल गया अर माँ बाप हम रहे। अर बेबे मैं।